बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा आमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल औज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फ़िल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल औज़ु बिरब्बिन नास मालिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वस्वासिल खन्नास अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास मिनल जिन्नाति वन नास। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दल्लीन। आमीन। अल्लाहुम्मा आमीन। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फ़िर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। अल्लाहुम्मा इहदिनस सिरातल मुस्तक़ीम अल्लाहुम्मा इहदिनस सिरातल मुस्तक़ीम अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन अल्लाहुम्मा रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा अल्लाहुम्मा रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा अल्लाहुम्मा रब्बिरहमहुमा कमा रब्बयाना सगीरा। रब्बुल आलमीन परवरदिगार, আমি এক গুনাহগার বান্দা মাবুদ, আজ তোমার দরবারে দোয়া প্রার্থনা করছি। আজ মহান স্বাধীনতা দিবস, আমাদের বিজয়ের মাস। এই মাসকে নিয়ে আসার জন্য লক্ষ লক্ষ প্রাণ জীবন দিয়েছে মালিক রব্বুল আলামিন। তুমি তাদের কবরগুলোকে জান্নাতের বাগিচা বানাই দিও ইয়া রব্বুল আলামিন। তাদেরকে জান্নাতের উঁচু থেকে উঁচু মোকামে রাখিও মালিক, তাদেরকে জান্নাতুল ফেরদৌস নসিব করিও ইয়া রব্বুল আলামিন। যারা এখনো বেঁচে আছে তাদেরকে সুস্থতা দান করিও ইয়া রব্বুল আলামিন। যারা এই যুদ্ধে নিজের ইজ্জত হারিয়েছে তাদেরকে তুমি সম্মানিত করিও মালিক।